अस्सलाम वालेकुम डियर कैंडिडेट शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे तरफ़ खां तव्हां सां मुखातिब आहियां। डियर कैंडिडेट्स, पाण अॼु इस्लामियात जो जेको 5 दर्जो पढ़ूं पिया उन जे पार्ट 2 में ॿियो पढ़ंदासीं। पहिरें में असां 51 सवाल पढ़िया हुआ, ॿिए में वरी 52 सवाल खां शुरू कंदासीं। त हाणे अचूं था 52 सवाल ते। त यहूदियुनि जो कहिड़ो क़बीलो मीसा के मदीना जे मुआहिदे जे नतीजे में मुसलमाननि जो इतिहादी हुयो? बनु कुरैज़ा क़बीलो। यहूदियुनि जे कहिड़े क़बीले खे मदीने मां नेकाल ॾिनी वई हुई? बनु नज़ीर क़बीलो। उनखां पोइ त ग़ज़वा खंदक में मदीने जे कहिड़े तरफ़ ऐं केतिरी खॾ खोटरी वई हुई? उतरे पासे खां 3 मील। ग़ज़वा खंदक में मदीने शरीफ़ जो घेरो केतिरे अरसे ताईं रहियो? हिकु महीने ताईं। उनखां पोइ इख़लाक़ कहिड़े लफ़्ज़ जो जमा आहे ऐं उन जी माना छा आहे? इख़लाक़ ख़ुल्क़ लफ़्ज़ जी माना आहे, जंहिंजी माना आहे जमा आहे ऐं जंहिंजी माना आहे पकी, आदत, तौर तरीक़ो ऐं मुरवत वग़ैरह। आदाब कहिड़े लफ़्ज़ जो जमा आहे, उन जी माना छा आहे? आदाब अदब जो जमा आहे। अच्छा, इहो बि तव्हां थोरो नोट करे छॾियो, जेकॾहिं इहे लफ़्ज़ ऐं इन्हनि जो जमा या जमा अचे उन जो वाहिद त थोरो डिफरेंट आहे। पर आदाब अदब जो जमा आहे, जंहिंजी माना आहे सलीक़ो, तहज़ीब, शाइस्तगी। उनखां पोइ आहे वाइदे जी पाबंदीअ जो छा मतिलबु आहे? जेको वाइदो या ॻाल्हि कजे त उनखे पूरो कजे। अफ़ दरगुज़र जी माना छा आहे? माफ़ु करणु, बदिलो ऐं इंतकाम न वठणु। बुर्दबारी कहिड़ी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे? हुनजो मतिलबु छा आहे? बुर्दबारी फ़ारसी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे, जंहिंजी माना आहे बर्दाश्त करणु। रवादारी जी माना छा आहे? रवादारी जी माना आहे बर्दाश्त करणु, रिआयत करणु या जाइज़ रखणु ऐं मंज़ूरु करणु। कहिड़े शहर वारनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जूं जुतियूं मुबारक रत सां हलियूं कयूं? ताइफ़ जे शहर वारनि। ऐं सुमामा बिन उसाल जेको यमामा जो सरदार हुयो, उन छो इस्लाम क़बूल कयो? हुज़ूर करम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी रवादारी ऐं सुठे वर्ताव खां मुतासिर थी उन्होंने इस्लाम क़बूल कयो हुयो। रहमदिलीअ जो मतिलबु छा आहे? रहमदिलीअ जो मतिलबु आहे अल्लाह ताला जी मख़लूक़ सां नरमी ऐं मुहबत सां पेश अचणु। किफ़ायत शारी जो मतिलबु छा आहे? अजायो ऐं फुज़ूल ख़र्चीअ खे पंहिंजे माल खे बचाइण खे किफ़ायत शारी चइबो आहे। किफ़ायत लफ़्ज़ आहे बचत मां वरितो वियो आहे। ठीकु आहे, किफ़ायत, बचत ऐं सिनोनिम बि थी सघनि था, हमान आहे हिकु ॿिए जा। अख़वत कहिड़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे? हुन जी माना छा आहे? उख़वत अरबी ॿोली जो लफ़्ज़ आहे ऐं उन जी माना आहे भाईचारो। ठीकु आहे, इहे सवाल 66 थिया। हाणे सवाल नंबर वरी आहे त लफ़्ज़ क़ुरान जी माना छा आहे? लफ़्ज़ क़ुरान जी माना आहे उहो किताबु जेको बार बार पढ़ियो वञे, या ईअं खणी चइजे त क़ुरान लफ़्ज़ जी माना आहे पढ़णु। ठीकु आहे, क़ुरान मजीद केतिरे अरसे में नाज़िल थियो? तक़रीबन 23 सालनि जे अरसे में। हज़रत ईसा ऐं हज़रत ईसा अलैहिस्सलाम हुज़ूर करम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां केतिरा साल अॻु पैदा थिया हुआ? तक़रीबन 550 साल अॻु। हज़रत ईसा अलैहिस्सलाम किथे पैदा थियो? हज़रत ईसा अलैहिस्सलाम यरूशलेम जे शहर बैतुलहम में पैदा थियो। क़ुरान मजीद ऐं ॿियनि हदीसुनि में हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो ॿियो कहिड़ो नालो आहे? मसीह। इन जे करे जेको हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो दौर आहे त उनखे क़बिल मसीह या मतिलबु जेको उन जे खां पहिरियों वारो दौर आहे त क़बिल मसीह ऐं बाद वारे खे पोइ वारो सॾियो वेंदो आहे। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो माउ जो नालो छा हुयो या वालदा जो नालो छा हो? बीबी मरियम अलैहिस्सलाम। बीबी मरियम जे माउ ऐं पीउ जो नालो छा हो? बीबी मरियम जे पीउ जो नालो इमरान ऐं माउ जो नालो हया हो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे वेझनि ऐं मुख़लिस साथियुनि खे छा चयो वेंदो आहे? हवारी। हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे केतिरनि सालनि जी उमिरि में नबूवत मिली ऐं मथनि कहिड़ो किताबु नाज़िल थियो? खेसि 30 सालनि जी उमिरि में नबूवत मिली ऐं मथनि इंजील नाज़िल थियो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे अलाह ताला कहिड़ा मौजज़ा ॾेखारिया, कहिड़ा मौजज़ा अता कया हुआ? पैदाइशी गूंगा ॿार ॻाल्हाइणु लॻंदा हुआ, कोढ़ जा मरीज़ तंदुरुस्त थी वेंदा हुआ, पैदाइशी नाबीना नज़र वारा थी वेंदा हुआ, मिटीअ सां ठाहियल पखियुनि ऐं मूर्तियुनि में ऐं फूक ॾियण सां साहु पइजी वेंदो हो। ज़बरदस्त, सही। ऐं उनखां पोइ आहे त कंहिंजे हुकुम ते हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे फाहीअ ते चाढ़ियो वियो हो? रूमी गवर्नर पोलिटस जे हुकुम ते हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे फाहीअ ते चाढ़ियो वियो। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे पीउ ऐं माउ जा नाला छा आहिनि? हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे वालद जो नालो उफ़ान ऐं वालदा जो नालो अरवा हुयो। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी रुकनियत छा हुई? उन्हनि जी रुकनियत अबू अब्दुल्ला ऐं अबू उमर। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो लक़ब छा हुयो? काफ़ी दफ़ा पढ़ियो आहे, ज़ुल्नोरैन। हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हनि खे पाण सगोरनि जे 2 न्याणियुनि, अच्छा हमेशह पढ़ियो आहे 2 न्याणियुनि, पर हिन में आहे त कहिड़नि 2 न्याणियुनि? बीबी रुक़या ऐं उम्मे कुलसूम सां हिक ॿिए जे पुठियां
निकाह में ॾिनियूं वयूं उन ई करे खेनि ज़ुल्नोरेन सॾियो वेंदो आहे। ऐं ज़ुल्नोरेन जो मतिलबु छा आहे? ज़ुल्नोरेन जी मतिलबु या माना आहे ॿिनि नूरनि वारो। ठीकु आहे। उन खां पोइ हज़रत उस्मान गनी रज़ी अला ताला इन जो तालुक़ कुरैश जे कहिड़े शाख़ सां ऐं क़बीले सां हुयो? बनु उमिया। ग़ज़वा तबूक जे मौक़े ते जॾहिं हज़रत उस्मान गनी रज़ी अला ताला पंहिंजो माल ख़र्च कयो त पाण करीम उन बाबति छा फ़रमायो? अॼु जे ॾींहं खां पोइ उस्मान जो को बि अमल उनखे को बि नुक़सानु न पहुचाए सघंदो। हज़रत उस्मान गनी रज़ी अला ताला जे ख़िलाफ़त जो अरसो केतिरो हुयो? 12 साल। हज़रत उस्मान गनी रज़ी अला ताला जे शहादत जो ॾींहुं ऐं तारीख़ ॿुधायो। जुमे जो ॾींहुं 18 ज़ुल्हज सन 35 हिजरीअ ते 82 सालनि जी उमिरि में। उनखां पोइ त हज़रत ख़ालिद बिन वलीद जो तालुक़ कुरैश जे कहिड़े क़बीले सां हुयो? बनु मखज़ूम। ठीकु आहे। उनखां पोइ वरी आहे त हज़रत ख़ालिद बिन वलीद जे वालदा जो नालो छा हो? उस्मा बिनत अल हारिस। हज़रत ख़ालिद बिन वलीद कॾहिं ईमान आंदो? सन 8 हिजरी में। ठीकु। उनखां जंगे अहद खां पोइ बाद में मां तव्हांखे ॿुधायो न हिकिड़ी थोरी डिस्कशन थी हुई त जंगे बदर ऐं जंगे अहद जो। त जंगे अहद में जॾहिं मुस्लमाननि जे ज़ोरदार हमले खां पोइ काफ़र वापसि वञी रहिया त ॿीहर हज़रत ख़ालिद बिन वलीद जे सिपह सालारीअ में उहो सॼो जेको उनजो लश्कर हुयो वापसि थियो, जिन मुस्लमाननि खे बि तमामु घणो नुक़सानु पहुचायो। तंहिंखां पोइ जंगे अहद खे को बि हतमी फ़ैसिलो न ॾेई सघियो वेंदो आहे त उहा कंहिं खटी। ठीकु आहे। इन लाइ जो मुस्लमाननि जो बि नुक़सानु थियो त काफ़रनि जो बि थियो, बल्कि मुस्लमान अञा वधीक शहीद थिया। हज़रत ख़ालिद बिन वलीद खे पाण सगोरनि जिन कहिड़ो लक़ब ॾिनो? सैफुल्लाह यानी अलाह जी तलवार। ग़ज़वा मोता कॾहिं लॻी? अच्छा, ग़ज़वा ते यादि आयो त ग़ज़वा बि अक्सर ईंदियूं आहिनि। ग़ज़वा मोता कॾहिं लॻी, तबू कॾहिं लॻी, या खंदक कॾहिं लॻी, या खंदक जो ॿियो नालो छा आहे, या जंगे बदर कॾहिं लॻी, या जंगे अहद कॾहिं लॻी। ठीकु आहे। ऐं उन में मुस्लमाननि जो या काफ़रनि जो तइदाद या सन वग़ैरह, या कहिड़ी जंग में कहिड़े मुस्लमाननि जी तरफ़ां सिपह सालार केरु हुयो? त इहा आहे त ग़ज़वा मोता कॾहिं लॻी? 8 हिजरी में उर्दन में बल्का जे वेझो हिकु ॻोठु मोता में लॻी। ग़ज़वा मोता में मुस्लमाननि काफ़रनि जो तइदाद केतिरो हुयो? 3000 मुस्लमान, 1 लख काफ़र। हज़रत अबू बकर रज़ी ऐं हज़रत ख़ालिद बिन रज़ी खे कंहिं सां हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अला ताला ने हज़रत ख़ालिद बिन वलीद खे कंहिं सां जंग करण लाइ मोकिलियो हो? ज़कवात जे मुनकरनि सां। हज़रत उमर बिन अल ख़िताब पंहिंजे ख़िलाफ़त जे दौर में हज़रत ख़ालिद बिन वलीद खे कहिड़े मुल्क जी अमीरीअ तां हटाए छॾियो हुयो? शाम मुल्क जी अमीरीअ तां। उनखां पोइ त हज़रत ख़ालिद बिन वलीद कॾहिं वफ़ात कई? सन 21 हिजरी में शाम मुल्क में। दर्जे ते मुश्तमिल क्लास 5 जी इस्लामियात शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहंदा। चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब कंदा। क्लास कीअं लॻो, पसंदि अचे या इन हवाले सां का बि पंहिंजी तव्हांजी राय हुजे त कमेंट में ज़रूरु ॿुधाईंदा। तव्हांजा कमेंट असांजे लाइ बाइसे हौसला अफ़ज़ाई हूंदा आहिनि, असांजी रहनुमाई हूंदा आहिनि वधीक क्लासनि खे असराइतो बनाइण जे लाइ। ऐं चैनल खे जेकॾहिं बेल आइकन जे बटन खे ज़रूरु प्रेस कंदा त जीअं वक़्त सिर असांजे नवनि क्लासनि जे नोटिफिकेशन खां तव्हां आगाह थी सघो। ऐं हिकु ॿी इंपॉर्टेंट ॻाल्हि ॿुधाईंदी हलां, मां अक्सर स्टूडेंट्स खे चवंदी आहियां त प्लेलिस्ट में मुंहिंजा ही क्लास रखियल आहिनि त उन्हनि खे प्लेलिस्ट सम्झ में कोन ईंदी आहे। मां आई थिंक हिकु दफ़ो स्क्रीन रिकॉर्डिंग ते बि ॿुधायो हुयो त डियर स्टूडेंट्स, जॾहिं तव्हां शबाना नवाज़ ऑफिशियल लिखंदा त मुंहिंजो पेज खुली ईंदो आहे, वरी पिक्चर ते क्लिक कंदव त होम, वीडियोज़, प्लेलिस्ट, कम्यूनिटी, अबाउट अहिड़े टाइप जा कुझु ऑप्शन्स हूंदा आहिनि। प्लेलिस्ट ते तव्हां वेंदव त तव्हांखे सब्जेक्ट वाइज़ सभई क्लास मिली वेंदा। कंप्यूटर जो हुजे या साइंस जो, भले 1-2 क्लास जेको बि रखियलु आहे, इस्लामियात जो, समाजी अभ्यास जो, कंप्यूटर जो, IBA जे हवाले सां कोई बि आहे, सिंधी नसर ऐं नज़म जा हिसा, सिंधी ग्रामर। त इन जे करे अगरि जेकॾहिं तव्हां कोई बि सब्जेक्ट पढ़णु चाहियो था त बहितर आहे त तव्हां प्लेलिस्ट में वञी उन हिकिड़े सब्जेक्ट से, ऐं स्पेशली हा उहे जेके चैनल ते नवां आया आहिनि उन्हनि खां बि काफ़ी क्वेश्चन आहे त असां तयारी किथां खां शुरू कयूं। जंहिं सब्जेक्ट्स खां तयारी शुरू करणु चाहियो था, प्लेलिस्ट में वञी उन सब्जेक्ट्स जो पहिरें खां, अगरि कोई सिंधी जो करणु चाहे थो त ॿिएं दर्जे जो पार्ट 1, 2, 3 आहे, वरी 2 जो आहे, 3 जो आहे, 4, 5, 8 ताईं अपडेट थियल आहे। कोई सभु क्लास 3 पार्टनि ते आहे, कोई क्लास 4 पार्ट्स ते आहे, त उहो उनखे कंप्लीट करे पोइ वरी ॿिए सब्जेक्ट जी तयारी करे सघे थो। इन लाइ जो जीअं मां हमेशह चवंदी आहियां त स्लाइड्स खे ॾिसो ऐं जर्नल खणी वियो ऐं नोट्स ठाहियो, त इहा हिकिड़ी तमामु सुठी स्टडी थी वञे थी न। सो पंहिंजो ख़्यालु रखिजो। इनशाला जल्दी वरी ॿिए क्लास में मिलंदासीं। साइंस जे क्लासिस ऐं इंग्लिश जे क्लासिस जे अपलोड जी बेचैनी असां सम्झी सघूं था, पर इनशाला उहे बि जल्द अपलोड कया वेंदा ऐं जेका थोरी लेट थी आहे उनखे बैलेंस करण जी कोशिशि कई वेंदी। अल्लाह निगहबान।